अस्सलाम वालेकुम। मेरी आज की कहानी मोहब्बत फूल भी है आग भी का पार्ट 2 है। मेरी वीडियो से पहले जो मेरे चैनल पर न्यू है वो मेरे चैनल ट्रू स्टोरी को सब्सक्राइब करें और बेल आइकन ऑन कर दें ताकि हर आने वाली न्यू वीडियो आप तक पहुंच सके। आप मेरी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कर सकते हैं। मुझको तहरीर पढ़कर बहुत गुस्सा आया। समझ गई कोई निहायत घटिया इंसान है जिसने ये ख़त लिखा है। यकीनन ये इंसान हमारी खुशी से खुश नहीं और ऐन वक़्त पर रंग में बंग डालना चाहता है। बानो से असगर भाई का रिश्ता दोनों की मर्जी और खुशी से तय हुआ था। वो पढ़ी लिखी और बाशऊर थी। अगर इस रिश्ते पर ज़रा सा भी एतराज़ होता अपने वालिदैन को मना कर सकती थी। इन पर कोई पाबंदी नहीं थी। तभी मैंने इत्मीनान से कहा, भाई इस कागज़ को फाड़ कर फेंक दीजिए और मज़ीद इस बारे में सोचने की ज़रूरत नहीं। इंसान लाख रोशन ख्याल हो मगर इसके दिल में एक लम्हे को भी शक आ जाए तो समझो शीशे में बाल आ जाता है। मैंने असगर भैया के जहन से इस बात को निकालने की कोशिश की। बजरिया लगता था कि इन्होंने कुछ देर बाद खुद को नॉर्मल कर लिया है। वो अपने कमरे में जाकर ऑफिस का काम मुकम्मल करने लगे। शाम हो गई लेकिन वो भाभी को लेने नहीं गए। मैं दिल ही दिल में सोच रही थी कि खुदा करे कि मेरे भाई ने इस फजूल तहरीर को बुला दिया हो। ऐ अल्लाह भाभी कल ही मेके से आ जाए ताकि भाई के दिल में अगर किसी बदगुमानी ने जगह कर ली है तो ये ख़त्म हो जाए। बदकिस्मती ये कि अगले रोज़ भाभी ना लौटी और ना ही इनका फ़ोन आया क्योंकि इनकी वालदा को तबीयत अचानक ख़राब हो चुकी थी। इन्होंने मेके में मज़ीद 1-2 रोज़ ठहर जाने को तरजीह दी। खुदा की करनी इनकी वालदा की तबीयत इतनी नासाज हो गई कि इनको अस्पताल ले जाना पड़ा। भाभी से ये गलती हो गई कि फ़ोन करके इस बारे में ना बताया। अगर बता देती तो भाई का मूड इस कदर ख़राब ना होता। इन्होंने यही सोचा कि सास ने कह दिया था कि 1-2 रोज़ मेके रहना चाहो तो रह जाना। किसे खबर थी कि एक नामालूम शख्स के भेजे हुए ख़त से गलतफहमी जड़ पकड़ेगी, फिर हालात संभालना मुश्किल हो जाएंगे। सोच का रुख गलत सिमत सफ़र करने लगे तो तरह तरह की उल्टी सीधी बातें जहन को गंदा करने लगती हैं। असगर भाई भी ऐसी ही कैफियत का शिकार हो गए थे। जूं ही वक़्त गुज़रता जाता था इनकी बेचैनी बढ़ती जा रही थी। हालात की नज़ाकत को देखते हुए बिला आखिर मैंने भाभी को फ़ोन कर लिया, आप जल्दी वापस आ जाएं। भाई जान आपकी खातिर इस्तराब का शिकार हैं। आगे आप खुद समझदार हैं। भाभी अपने शोहर से दिली प्यार करती थी। इनकी परेशानी का सुनकर वो अपने भाई के हमरा घर को रवाना हो गई। इन्होंने फ़ोन पर मुझसे कोई दूसरी बात की और ना कोई सवाल किया। आते ही बताया कि अम्मी बीमार हैं। तभी रह गई। अम्मी से भी माजरत की। वालदा ने कहा, बेटी कोई बात नहीं, हमें तुमसे कुछ गिला नहीं है। जब भाभी आई भाई घर पर ना थे लेकिन इनके थोड़ी देर बाद वो आ गए। मैं इस ख़त के बारे में भाभी को कुछ ना बता सकी जो बाय से परेशानी था। मैंने असगर भाई की तरफ देखा। इनके चेहरे पर अपनी दुल्हन को देखकर मुस्कुराहट नहीं उभरी थी बल्कि माथे पर शक और नाराज़गी की झलक नुमाया थी। भाभी ने भी ये महसूस कर लिया था और अपने कमरे में चली गई। वो समझ रही थी कि इनके मैके रह जाने की वजह से वो नाराज़ हैं, लेकिन ऐसी बात नहीं थी। खुदा का शुक्र है कि भाई ने हौसले से काम लिया। जब भाभी ने बताया कि वो अपनी वालदा को बीमारी की हालत में अस्पताल में छोड़कर आ गई हैं तो असगर भाई का गुस्सा ठंडा हो गया। अगले दिन वो बीवी को लेकर अस्पताल गए और भाभी की वालदा की मजाज परस्ती भी की। दिल को सुकून मिला कि अल्लाह ताला ने इनको अक्ल सलीम अता फरमाई और सीधी राह दिखा दी है। भाभी बेचारी इसके बाद शायद डर गई थी
وہ میکے جانے کے لیے نہیں کہتی تھی، بھائی خود لے جاتے اور انہی کے ساتھ واپس آ جاتی تھی۔ اس واقعے کے 1 سال بعد بھابھی کی بڑی خالہ کا انتقال ہو گیا۔ ان کی امی نے بھائی اصغر کو فون کیا کہ بیٹا میری آپا وفات پا گئی ہیں، چاہتی ہوں کہ تم بانو کو ہماری طرف بھیج دو۔ آنٹی فکر نہ کرے، میں خود لے کر آ رہا ہوں، ہم ابھی تھوڑی دیر میں پہنچ رہے ہیں۔ بھابھی کی یہ خالہ رہتی تو لاہور میں تھی، لیکن عرصے سے بیمار تھی، سو علاج کی خاطر اسلام آباد آئی ہوئی تھی۔ اصغر بھائی بیوی کو لے کر سسرال گئے۔ بھابھی کے کچھ قریبی رشتہ دار لاہور سے آئے ہوئے تھے، انہی میں ان کا خالہ کا بیٹا فراز خان اور ان کی فیملی بھی تھی۔ فراز صاحب خاصی عمر کے تھے، شادی کو عرصہ گزر چکا تھا۔ ان کے 4 بچے تھے، سب سے بڑے بیٹے کی عمر اس وقت 15 برس تھی۔ جب سسر نے اصغر بھائی سے فراز صاحب کا تعارف کرایا تو یکایک ان کے ذہن میں 1 سال قبل کا وہ دن یاد آ گیا جب ان کی شادی ہوئی تھی اور دلہن والوں کی طرف سے نکاح میں جو خاص مہمان آئے تھے، ان میں یہ فراز صاحب بھی تھے۔ انہوں نے بھابھی کو شادی پر خاصا مہنگا تحفہ یعنی سونے کا سیٹ دیا تھا۔ یہ سب کچھ یاد آتے ہی میرے بھائی کا ذہن ایک دم ماضی کی تلخ یاد کی طرف پلٹ گیا اور ان کو اس بہودہ خط کی تحریر یاد آ گئی۔ فراز صاحب تو اپنی والدہ کی میت لے کر گھر چلے گئے، مگر بھائی کی زندگی میں جو طوفان سو گیا تھا وہ جاگ پڑا۔ جو ہی بیوی کو ان کے میکے سے لے کر گھر آئے، ان پر جیسے پاگل پن کا دورہ پڑ گیا۔ آتے ہی چیزوں کو اٹھا کر ادھر ادھر پھینکنے لگے اور توڑ پھوڑ شروع کر دی۔ میں دوڑی ہوئی آئی، پوچھا خیر تو ہے بھائی جان، آخر یہ آپ کو کیا ہوا ہے؟ کیوں اتنے غصے میں ہیں؟ بولے یہ اپنی بھابھی سے پوچھو جو آج اپنے کزن فراز صاحب پر واری صدقے ہو رہی تھی اور ان کو تسلیاں دیتے تھکتی نہ تھی۔ ظاہر ہے کہ فراز بھائی کی والدہ فوت ہو گئی تھی جو میری سکی خالہ تھی، انہیں تسلی کے بول کہنے ہی تھے۔ یہ ایسا موقع تھا کہ اپنے قریبی عزیز سے انسان تعزیت تو کرتا ہی ہے۔ بھابھی نے وضاحت کی، میں سب سمجھتا ہوں۔ تو یہ تھے وہ فراز صاحب، میں بھی کہوں کہ ان کزن صاحب نے تم کو شادی پر اتنا مہنگا تحفہ کیوں دیا تھا؟ وہ میری خالہ کا بیٹا ہے اصغر، ان کا لاہور میں بڑا بزنس ہے، پیسے والے ہیں، دے سکتے تھے تو دیا تھا، یہ بھی کوئی غصہ کرنے والی بات ہے؟ بھابھی نے جواب دیا، آپ بھی کیسے عجیب آدمی ہیں، میں تو سوچ بھی نہیں سکتی تھی کہ آپ اس قسم کا کوئی مجھ پر شک کریں گے۔ اس بات پر بھائی کو اور زیادہ غصہ آ گیا اور اپنی الماری کا سیف کھول کر وہ خط جو نہ جانے کیوں انہوں نے سنبھال کر رکھا ہوا تھا لا کر بھابھی کے سامنے جھٹک دیا۔ ادھر میں پریشان تو ادھر بھابھی حیران کہ یہ صاحب بہادر اچانک کیا اول فول بکنے لگے ہیں، کیا ہو گیا ہے انہیں اور کیا دورہ پڑ گیا ہے۔ کنٹرول سے باہر ہوتے جا رہے تھے، جبکہ اب تک زندگی کی گاڑی آرام سکون سے چل رہی تھی۔ ان کو بھی غصہ آ گیا، کہنے لگی کیا میرے لیے یہی عمر رسید آدمی عشق کرنے کو رہ گیا تھا جو عمر میں مجھ سے 15 سال بڑے ہیں، شادی شدہ اور بال بچے والا ہے؟ اصغر خدا کا خوف کرو، وہ لاہور میں اور میں اسلام آباد رہتی ہوں، کیا ہو گیا ہے تمہیں؟ کہیں پاگل تو نہیں ہو گئے؟ تمہارا دماغ تو نہیں کہیں چل گیا؟ انہوں نے زاروں قطار رونا شروع کر دیا۔ انہوں نے اسی پر بس نہیں کیا، خود جا کر فراز کی بیوی سے بات کی، وہ بھی ہکا بکا رہ گئی۔ بولی بھائی اصغر آپ کو کیا ہو گیا ہے؟ بانو مجھ کو اور میرے شوہر کو چھوٹی بہن کی ماند عزیز ہے، خدا اس خیال کو ذہن سے نکال کر دل کو پاک صاف کر دیجئے۔ شادی میں اس کو تحفے میں سونے کا سیٹ اس کی خالہ نے مجھ کو دیا تھا، میں نے فراز کو دیا کہ تم دے دو، ہماری شان بڑھ جائے گی ہماری بچی کی سسرال میں۔ کیا معلوم تھا کہ آپ کی سوچ اس طرح کی ہے؟ توبہ توبہ، ہم بھی
किस किस्म के लोगों में फंस गए हैं। फराज खान की बीवी के समझाने से मेरे भाई का गुस्सा कुछ ठंडा हुआ। हमारे वालिदैन ने भी लान तान की, अच्छे ख़ानदान से हो असगर, तुम्हें क्या हो गया है? तुमने तो हमारे मुंह पर कालक मल दी है। तभी भाई असगर शर्मिंदा हुए। अम्मी अब्बू से भी माफ़ी मांगी। मर्द चाहे जिस कदर आला ज़र्फ हो, अपनी बीवी के किरदार में ज़रा सा जोल बर्दाश्त नहीं कर सकता। औरत हमेशा मर्द को माफ़ करती आई है। बस भाभी ने भी भाई को माफ़ कर दिया। ताहम इस वाक़ये के 3 बरस बाद ये मामला भी हल हो गया। ये ख़त लिखने वाला कौन था? एक रोज़ मैं और अम्मी भाई असगर की हमरा मामू के घर गए। दरवाज़ा खुला था। अंदर कमरे से अरूसा की आवाज़ आ रही थी, जो अपनी अम्मी से कह रही थी, सच कहते हैं अम्मा के, इंसान को अपने के किए की सज़ा ज़रूर मिलती है। मैंने हसद में बानो की शादी से 1 दिन पहले एक ख़त लिखकर असगर को अरसला किया था, जिसमें बानो पर झूठा इल्ज़ाम दोहराया था। देखे कि मेरे साथ भी बिल्कुल वैसा ही हुआ। किसी ने मेरे दूल्हा को भी ऐसा ही ख़त लिख भेजा। असगर तो अक्लमंद थे, जो अपनी बीवी को हरासा ना किया और इनकी ज़िंदगी आराम से गुजर रही है। मगर फरहान वैसे नहीं थे। इन्होंने बगैर सोचे समझे मुझे तलाक देकर मैके रवाना कर दिया। ऐ काश मैं बेचारी बानो पर बुरा ना सोचती, तो आज मेरे साथ बुरा ना होता। इस बेचारी का कोई कसूर ना था। अरूसा की ज़ुबानी भाई असगर ने इतराफ़ खता को जब अपने कानों से सुना तो उल्टे कदमों मामू खान के घर से निकल गए और जाकर बीवी के कदमों में बैठ के कहा, मुझे माफ़ कर दो मेरे दिल की रानी। अगर आज मैं अरूसा के मुंह से ये अल्फाज ना सुनता तो शायद उम्र भर मेरे दिल में तुम्हारी तरफ से परेशानी कायम रहती। सदा शुक्र कि उसने इतराफ़ कर दिया और ये मामला खोल दिया। खुदा उसे माफ़ करे और मुझे भी के। अरूसा के कहे की सज़ा तो उसे मिल गई है। अगर आपको ये मेरी वीडियो पसंद आए तो इसे लाइक और शेयर ज़रूर कीजिएगा।